तो नमस्ते प्रणाम स्वागत बरुआ सबके राइटर केपी राज के चैनल पर। और सब बताइए आप सब कैसन बानी। उम्मीद करते हैं रउआ सभी बढ़िया होखब, अच्छा होखब। तो रउआ सबन खातिर बिल्कुल नया कंपोजिशन मैटर होली के लेके आ गइल बानी। तो उम्मीद करते नहीं मैटर रउआ सबके बेहद पसंद आई। इससे पहले रउआ सबसे कहो कि अगर रउआ गायकी में इंटरेस्ट बा, नया नया मैटर के तलाश में बानी और नया नया मैटर रउआ सबके नइखे मिलत, अगर हमारे चैनल पे आ गइल बानी तो चैनल के लाइक करी, सब्सक्राइब करी और बेल आइकन प्रेस कर दी ताकि कोनो भी वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रउआ सबके मिले। ऐसे कि रउआ सबन खातिर हम हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले, हिंदी होखे या भोजपुरी होखे, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, लव सॉन्ग, बेवफाई सॉन्ग, चाहे झलकुटन होखे, चाहे निर्गुण होखे, चाहे पूर्वी होखे, चाहे धोबी दासो गीत होखे, चाहे विदाई गीत होखे, चाहे विवाह गीत होखे, हर एक प्रकार के सॉन्ग रउआ सबन खातिर लिखिले, वो बिल्कुल उचित चार्ज में। तो चलिए देखिए आज के गाना कैसे बा, कौन लय है, कौन धुन है, बिल्कुल नया कंपोजिशन बा। उम्मीद करते रउआ सबके बेहद पसंद आई। तो चलिए गाना देखिए, गाना के शब्द का बा कि फगुआ में आइल बाड़ी, बड़ी हरिहराइल बाड़ी, आगे पीछे डाल दस पूरा चिकनाइल बाड़ी, छोड़ल जाई ना मलपुआ के, होली में चोली रंगाई यारवा, हई भगिनवा के फुआ के। तो चलिए देखिए कि गाओ के कैसे बा, कौन लाइन में गाओ कैसे गाओ पर सबके गा के बताओ तनी हम कि फगुआ में आइल बाड़ी, बड़ी हरिहराइल बाड़ी, आगे पीछे डाल दस पूरा चिकनाइल बाड़ी। ए यारवा सुना सा कि फगुआ में आइल बाड़ी, बड़ी हरिहराइल बाड़ी, आगे पीछे डाल दस पूरा चिकनाइल बाड़ी, छोड़ल जाई ना मलपुआ के, छोड़ल जाई ना मलपुआ के, होली में चोली रंगाई यारवा, है भगिनवा के फुआ के, होली में चोली रंगाई यारवा, है भगिनवा के फुआ के। तो उम्मीद करतनी मैटर हुआ सबके बेहद पसंद आइल हुई। अगर ये गाना के रउआ फुल लिखवावल चाहतनी तो डिस्क्रिप्शन में हमारा कॉन्टैक्ट नंबर बा, व्हाट्सअप नंबर बा, कॉल कर सकिले, व्हाट्सअप कर सकिले। रउआ सबन के बिल्कुल उचित चार्ज पे फुल गाना मिल जाई। ऐसे पहले रउआ सबसे एगो बात कह भैया कि अगर हमरा गाँव में कोनो मिस्टेक भइल होखे तो भैया क्षमा चाहतनी। ऐसे कि हम गायक ना ही, रउआ सबन के केवल समझा सकिले, बता सकिले। ई रउआ ऊपर डिपेंड करते रहो, जितना बढ़िया से सजा के गाई, नया म्यूजिक बनवा के बढ़िया से के गायकी कहतनी। तो उम्मीद करतनी होली में 100% बाकी गाना बाज जाई। तो मिलता है नेक्स्ट वीडियो में कुछ नया मैटर, कुछ नया गाना, कुछ नया कंपोजिशन लेके। तब तक के लिए अनुमति चाहते हैं। नमस्कार, प्रणाम, धन्यवाद। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज, हर हर महादेव।